प्रदेश भर म अपन नौ सूत्रीय मांग ल लेके पटवारी मन के धरना प्रदर्शन जारी हे। यही कड़ी म बलौदाबाजार जिला के पलारी म पटवारी मन अपन मांग ल लेके प्रदर्शन करिन। धरना म बइठे पटवारी मन के साफ कहना हे कि जब तक उंकर मांग नइ माने जाही, प्रदर्शन जारी रही। देखत हव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़, मैं हूं आप मन के साथ चेतन पुनेल, जहां पे पलारी में कम से कम 30 से 35 झन पटवारी ह अपन नौ सूत्री मांग ल लेके यहाँ पे धरना प्रदर्शन करत हे। लगातार 3 दिन हो गए धरना के कारण जाने बर वही हमन कवरेज करे बर न्यूज़ 36 टीम पहुंचे हुए हे। ज्यादा जानकारी बर जुड़े रहो हमन न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़ के साथ। हमारी नौ सूत्री मांगे हैं और प्रदेश के आह्वान पे छत्तीसगढ़ राजस्व पटवारी संघ छत्तीसगढ़ पूरा प्रदेश जो है, पूर्व सूचना अनुसार 1 तारीख को सामूहिक धरना प्रदर्शन करके 2 तारीख से 13 तारीख तक के काली पट्टी लगा करके काम किए हम लोग, शासन का विरोध करते हुए। और 14 तारीख से अनिश्चितकालीन हड़ताल पे हम लोग चले गए हैं। गड़बड़ी तो बहुत प्रकार की होती है सर, जैसा कि हम लोग अभी पंजीयन किए हैं, गिरदावरी किए हैं, उसमें कई लोगों का, किसान लोगों का सॉफ्टवेयर की त्रुटि की वजह से भी गड़बड़ बताता है। अभी मेरे ही हल्के में एक किसान का था, तो उनका मैं ऑनलाइन डिजिटल साइन करके दे भी दी, उसके बाद भी जिससे वो खरीदा है उसके नाम में बताता है। अब उसकी त्रुटि को तो भुइयां ही दूर करेगा ना, सॉफ्टवेयर की ही त्रुटि है वो। इसमें इसी के सुधार के लिए हम लोग अपनी मांग रखे हैं और इसी संसाधन। हाँ, कितने दिनों तक चलेगा मांग? मांग जब तक पूरी नहीं होगा तब तक के चलेगी अपने हड़ताल।